हाणे वाय खे रिमूव करे आई ई एस खणंदासीं इहो छो थियो अचो त न रील खे ॾिसूं था जेको नाउन वाय ते ख़तमु थो थिए छा जेको नाउन वाय ते ख़तमु थो थिए ऐं वाय खां पहिरियां वारो अखरु या वाय खां पोयां वारो अख़रु जेको आहे उहो असांजो वावल आहे हाणे अख़र असां पंज थींदा आहिनि ए आई ओ यू थींदो आहे इहे लेटर थींदा हाणे चए थो त वाय खां पहिरियां जेकॾहिं वाविल अखर आहे ठीकु आहे कंहिं बि नाउन में त असां छा कंदासीं हुन नाउन जो पिजड़िल ठहिण लाइ था जस्ट असां हुन में एस एड कंदासीं त हुन जो पिजड़िल ठही वेंदो मिसाल डे आहे त डेज़ पर वरी जेको ॿियो रियूल आहे चए थो वाय ते ख़तमु त थिए पर वाय खां अॻु में जेको बि अखरु कॉन्सोनंट हूंदो हाणे असांजे इंग्लिश में छवीह लीटर थींदा आहिनि छवीह में पंज वाविल बाक़ी बचंदा यानी एकवीह असांजा जेके अख़र हूंदा असांजा उहे कॉन्सोनंट चवाईंदा आहिनि ठीकु आहे त जेको बि वाय खां पोयों अखरु कान्सोनंट हूंदो त उन सूरत में वाय खे रिमूव कंदासीं ऐं पोइ असां आई ई एस एड कंदासीं प्रू ठही वेंदो हाणे मिसाल तौर पहिरें रूल खे अगरि ॾिसूं त असां हिन जी डेफिनेशन खे ॾिसूं चए थो इफ अनाउन इफ अ जेकॾहिं कोई बि नालो एंड्स यानी खत्म तो थे विद वाय ठीक है विद वाय सा यानी कोई भी नाउन अगर वाय खत्म तो थे पर अब बिफोर वाय हाँ सागी गाल तो मालिक हाँ जो चाहिए बिफोर वाय मना वाय का अगमे में इज अ वाविल लेटर मना वाय का अगमे में जो वाविल लेटर है वो चाहिए देन एड एस ठीक है हा खां अॻु में कोई वावल लेटर आहे त असां जस्ट उते एस एड कंदा हुआसीं एस एड करण ज़रूरत को मिसाल तौरु अगरि असां मिसाल वठो हिन जो मिसाल असां वटि जीअं सनडे आहे ठीकु आहे त सनडे पर अगरि असां हिन पिजुरल ठाहींदा हुआसीं असांजो सिंग्युलर आहे पिजुरल ठाहींदा हुआसीं त छा कंदा हुआसीं असां एस एड سے ख़ाली छो जो वाय खां अॻु में जेको अख़र आहे उहो ए आहे ऐं ए असांजो एस अ वाविल आहे ठीकु आहे जीअं असांजो हाणे मोनकी आहे हाणे मोनकी माना बोलड़ी या बोलड़ो चओसि ठीकु आहे त मोनकी जे आख़िरि में वाय खां पहिरियां ई आहे त हिन ख़ाली असां एस एड कंदासीं जीअं की आहे की याने चाॿी हाणे की अगरि जे इलाही कीज़ हूंदियूं एस एड कंदासीं जो वाविल खां अॻु में उहो सॉरी वाय खां अॻु में असांजो वावल आहे जीअं टोआ आहे हाणे टोआ माना रांदीको वाय खां अॻ में वावल अखर आहे त असां एस एड कंदासीं हे असांजा सभु हाणे छा आहिनि लिखी पर असांजा इहे पिजुरल कैटेगरी में अचनि था ठीकु आहे जीअं असां हॉलीडे लिखूं हाणे हॉलिडेज़ हॉलेज़ ठीकु आहे हॉलीडेज़ असां लिखंदा हुआसीं त एस एड ख़ाली में एज़ अ वावल लेटर आहे पर असां अगरि हिन रूल जी ॻाल्हि कयूं नंबर ॿिए जी जेको आई ई एस वारो आहे साॻी डेफिनेशन असां लिखंदासीं इफ अ नाउन एंड्स विद वाय बिफोर वाय इज़ अ कॉन्सोनेंट लेटर हाणे पोइ हिते लिखंदासीं डेफिनेशन में कॉन्सोनंट लेटर मां लिखां कोन्ह पर सिंपल ॿुधायां थो साॻी डेफिनेशन पर हिते असां वाविल कटे करे कॉन्सोनेंट लिखंदासीं ऐं देन एड आई एस पर आख़िरि में असां आई ई ए सेड कंदासीं वाय खे रिमूव करे ठीकु आहे वाय खे रिमूव करे असां पोइ आई ई ए सेड कंदासीं मिसाल फ़र्ज़ु कयो असां हिकिड़ो मिसाल था वठूं असांजो कंट्री आहे हाणे कंट्री असांजो नाउन आहे ठीकु आहे सी ओ यू एन आहे कंट्री कंट्री माना मुल्क सिंगुलर असांजो नाउन आहे ठीकु आहे हिन जो पिलोल ठहण लाइ पिजुरल ठहण लाइ असां हिन में वाय खे रिमूव कंदासीं आई ई ए सेड कंदासीं पोइ हिते मां ऐं वाय खे रिमूव करे असां आई ई एस एड कंदासीं छो जो वाए खां अॻु में असांजो आर आहे आर इज़ असांजो कॉन्सोनंट लेटर आहे ऐं पाण पोइ ॾिसी आयासीं त वाय खां में जॾहिं बि कॉन्सोनंट अखरु हूंदो त असां वाय खे रिमूव करे ऐं आई ई एस एड कंदासीं हाणे अहिड़ा खोड़ सारा नाला आहिनि जीअं असांजो केंडी आहे केंडीअ जे में असांजे वाय ते ख़तमु पर वाय खां अॻु में असांजो क्रांसोडेंट लेटर आहे डी केंडी ई असांजा खोट नाला थी सघनि था सिंग्युलर मां पहिल ठाहे सघूं था कुझु ॿिया बि नाउनि जा नाउ नंबर जा रील्स आहिनि उहे अॻिली वीडियो में असां ॾिसंदासीं वीडियो असां वटि थी वियो